इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे सारे दर्शकें गी मेरा नमस्कार। में आं शालू उप्पल नरगोत्रा ते अज्ज में थुआढ़े सारें सामनै इक बड़ा गै इंटरस्टिंग टॉपिक लेइयै आई आं, जेह्ड़ा कि डील करदा ऐ अंकें कन्नै। अंक ज्योतिश, जिसी अस न्यूमरोलॉजी बी आखने आं, एह्दा साढ़ी जिंदगी च इक बड़ा बड्डा रोल ऐ। जेल्लै इक बच्चा पैदा होंदा ऐ ते अस ओह्दा टेवा बनाने, ओह्दी टीप बनाने, जिसी अस हॉरोस्कोप आखने, और बनानी बी बड़ी जरूरी ऐ, क्योंकि साढ़ी हिंदू संस्कृति बिच, हिंदू समाज बिच इसी बड़ा सर्वप्रथम इक दर्जा दित्ता जंदा ऐ। और ज्योतिश जेह्ड़ी ऐ, एस्ट्रोलॉजी, साढ़ी मदर साइंस ऐ। लेकिन तुहानू में इक गल्ल दस्सना चाह्न्नी आं कि जेह्ड़ी न्यूमरोलॉजी ऐ, ओह्दी बी बड़ी मान्यता ऐ। ते न्यूमरोलॉजी गी में चाह्न्नी आं कि तुस सारे लोक जानो, समझो ते अपनी लाइफ च, अपनी जिंदगी च उसी इम्प्लीमेंट करो। जि'यां गै इक बच्चा पैदा होंदा ऐ ते साढ़े कन्नै इक नंबर जुड़ी जंदा ऐ। जि'यां उसी इक बर्थ नंबर मिली जंदा ऐ, उसी डेट ऑफ बर्थ दा रजिस्ट्रेशन नंबर मिली जंदा ऐ। फिर जि'यां जि'यां ओह् बड्डा होंदा ऐ, ओह् स्कूल जंदा ऐ, उसी इक रोल नंबर मिली जंदा ऐ। ते इ'यां गै साढ़ी जेह्ड़ी सारी जिंदगी ऐ, ओह् नंबरें दे इर्द गिर्द गै घूमदी ऐ। चाहे ओह् आधार कार्ड नंबर होए, ड्राइविंग लाइसेंस नंबर होए, साढ़ा सर्टिफिकेट नंबर होए, साढ़ा मोबाइल नंबर होए, जां कोई बी नंबर, अस इक नंबर कन्नै गै जाने जन्ने आं। जिन्नी देर अस इस धरती उप्पर रौह्ने आं ते अस इक नंबर जेह्ड़े न, ओह् साढ़े अग्गें पिच्छें घूमदे रौंह्दे न। ते मृत्यु बेल्लै बी, जेल्लै साढ़ी डैथ होंदी ऐ, ते सानूं इक डैथ सर्टिफिकेट दित्ता जंदा, ओह्दे च बी साढ़ा इक नंबर जेह्ड़ा, ओह् दर्ज होई जंदा। ते नंबर जेह्ड़े न, ओह् साढ़ी पछान न, नंबर जेह्ड़े न, ओह् साढ़ा पीछा कदें बी निं छोड़दे हैन। ते अज्ज में तुहानू इस्सै चीज़ कन्नै रूबरू कराना चाह्न्नी आं कि न्यूमरोलॉजी जेह्ड़ी ऐ, ओह् केह् ऐ। अगर अस ज्योतिश गी न्यूमरोलॉजी कन्नै मिक्स करी लैचै, ते अस अपनी जिंदगी गी बड़ा गै सुंदर, बड़ा गै खूबसूरत बनाई सकने आं। अस अपनी जिंदगी च बड़ी ज़्यादा कामयाबी पाई सकने आं। अज्ज कौन इंसान ऐ जेह्ड़ा सक्सैस नेईं पाना चांह्दा, कामयाब नेईं होना चांह्दा? हर कोई जेह्ड़ा ऐ, ओह् दुनिया च कुछ ना कुछ कम्म करा दा ऐ कि उसी सक्सैस मिले, उसी कामयाबी मिले। लेकिन केईं बारी मिगी बड़े अफसोस कन्नै आखना पौंदा ऐ कि कुछ लोक जेह्ड़े न, ओह् अपने डेट ऑफ बर्थ गी पछानी नेईं सकदे हैन। अगर में तुहानू बड़े आसान तरीके कन्नै समझां, ते तुस इक कापी पैन लेइयै अपना अगर डेट ऑफ बर्थ, मंथ ते ईयर, अपनी डेट, मंथ ते ईयर अगर अपनी नोटबुक उप्पर लिखो, ते ओह्दे कन्नै बी 80% चीजां तुस अपनी जिंदगी दियां जानी सकदे ओ कि थुआढ़ी लाइफ च केह् स्ट्रैंथस न, केह् वीकनैसिस न, और थुआढ़े पर्सनैलिटी ट्रेट्स कैसे न, तुस किस किस्म दे इंसान ओ, जां दूआ बंदा किस किस्म दा इंसान ऐ, और केह्ड़े नंबर जेह्ड़े न, ओह् तुहानू सपोर्ट करा दे न, केह्ड़े नंबर न जेह्ड़े थुआढ़े बर्थ चार्ट च मिसिंग न, और उन मिसिंग नंबर्स दी तुस सपोर्ट कि'यां लेई सकदे ओ, एह् सब तुहानू न्यूमरोलॉजी दे माध्यम कन्नै पता चलदा ऐ। हर अक्षर, चाहे ओह् अल्फाबेट ऐ जां कोई अंक ऐ, हर चीज़ दी अपनी इक पर्टिकुलर वाइब्रेशन ऐ और ओह् इक पर्टिकुलर फ्रीक्वेंसी उप्पर वाइब्रेट करदा ऐ। एह् ते सारे जानने आं कि एह् जेह्ड़ी साढ़ी सारी सृष्टि ऐ, साढ़ा सौरमंडल, यूनिवर्स, एह् सारा एनर्जी ऐ। इवन कि साढ़ी बॉडी इक एनर्जी ऐ, अस जेह्ड़ा बोला ने आं, ओह् इक एनर्जी ऐ, चला ने आं, ओह् इक एनर्जी ऐ। इस्सै तरह कन्नै साढ़े घर च जिन्ना फर्नीचर पेदा ऐ, ओह् इक एनर्जी ऐ। पूरा जेह्ड़ी दुनिया ऐ, ओह् एनर्जी कन्नै चला दी ऐ। इ'यां गै साढ़े जेह्ड़े अंक न, साढ़े जेह्ड़े नंबर न, उं'दी बी इक एनर्जी होंदी ऐ। ओह् एनर्जी जेह्ड़ी ऐ, सानूं सपोर्ट करदी ऐ लाइफ च अग्गें बधने लेई। लेकिन एह् पासिबल नेईं ऐ कि साढ़े सारें दे बर्थ डेट बिच, बर्थ चार्ट बिच, जेह्ड़ा कि डेट, मंथ ते ईयर ऐ, ओह्दे च सारे नंबर आई जान, 1 तों 9 तक। ते ओह् जेह्ड़े नंबर न, जेह्ड़े मिसिंग न, उसी अस कि'यां फुलफिल करी सकने आं, कि'यां उं'दी जेह्ड़ी पावर ऐ, उस अपनी लाइफ च लेई सकने आं, और नंबर्स दे स्हाब कन्नै सानूं केह्ड़े प्रोफैशन च जाना चाहिदा। बड़ी बारी में दिक्खनी आं कि बच्चे जेह्ड़े न, ओह् 8-8, 10-10 साल कुसै ऐसी चीज़ दे पिच्छें पे रौंह्दे न, कि जेह्ड़ी उं'दे बर्थडे डेट कन्नै बिल्कुल बी मैच निं करदी, बिल्कुल बी सूट निं करदी। लेकिन ओह् बच्चे अपनी जिंदगी दे खूबसूरत 8 जां 10 साल जेह्ड़े न, ओह् इन्नी स्ट्रगल च लाई ओड़दे न, जेह्ड़ा कि प्रोफैशन उं'दे लेई कदें बने दा गै नेईं हा। और अगर ओह् उस प्रोफैशन च चली बी जंदे न, ते उ'नेंगी उन्नी कामयाबी नेईं मिली पांदी ऐ। में तुहानू सारें लोकें गी इस इंडियन, सॉरी, इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे प्लेटफार्म च इ'यो समझाना चाह्न्नी आं कि प्लीज अपने डेट ऑफ बर्थ गी पहचानो, अपने नंबर्स गी पहचानो कि तुस केह्ड़ी डेट उप्पर पैदा होए दे ओ, थुआढ़े पर्सनैलिटी ट्रेट्स केह् न, तुसें किस राह् उप्पर जाना चाहिदा जित्थै तुहानू ज़्यादा कामयाबी मिली सकदी ऐ। और अगर तुहानू कुतै फेलियर दा सामना करना पवा दा ऐ, तुहानू अगर लाइफ च सुख, आराम, लग्जरी नेईं मिली पा दी ऐ, ते ऐसे केह्ड़े नंबर न जेह्ड़े थुआढ़े डेट ऑफ बर्थ च मिसिंग न, ते ओह्दी अस केह् रैमडीज करचै जेह्दे कन्नै कि तुस अपनी लाइफ जेह्ड़ी ऐ ओह् प्रास्परस बनाई सकदे ओ। इ'यै मेरा अज्ज मकसद हा कि में थुआढ़े सामनै आइयै पैह्लें ते न्यूमरोलॉजी दी इंपार्टैंस दस्सां। अगर तुस न्यूमरोलॉजी च इंटरस्ट शो करदे ओ ते आहिस्ता आहिस्ता में तुहानू दस्सी सकनी आं, क्योंकि इक एपिसोड च ते एह् पूरा करना मुश्किल ऐ कि 1 नंबर आह्ले जेह्ड़े व्यक्ति न, उं'दे पर्सनैलिटी कैसी ऐ, उं'दे फेवरेबल नंबर कैसे न, उं'दे अनलक्की नंबर केह्ड़े न, केह्ड़े अनलक्की डेज न जेह्दे च उ'नेंगी कम्म नेईं करना चाहिदा, केह्ड़ा प्रोफैशन ऐ जेह्ड़ा उ'नेंगी अडाप्ट करना चाहिदा ऐ। ते इस तरह गै 1 नंबर, 2 नंबर तो लेइयै 9 नंबर तक अस चली सकने आं। अजें सिर्फ एह् पर्टिकुलर 1 तो 9 तक दे गल्ल ऐ। ओह्दे बाद अस दस्सी सकने आं कि केह्ड़े मंथ च तुस पैदा होए दे ओ, ओह्दा थुआढ़ी लाइफ उप्पर केह् प्रभाव ऐ, केह् इन्फ्लुएंस ऐ। ओह्दे बाद किस ईयर च तुस पैदा होए दे ओ, एह् सारा क्लब करियै थुआढ़ी जिंदगी जेह्ड़ी ऐ ओह् चलदी ऐ। और प्रैजेंट ईयर जेह्ड़ा चला दा ऐ, चाहे ओह् 2020 होए, 21 होए, ओह् थुआढ़े लेई फेवरेबल ऐ जां नेईं। अगर नेईं फेवरेबल ऐ ते तुस अपने जेह्ड़े इंपार्टैंट असाइनमैंट्स न, इंपार्टैंट टास्क्स न, ओह् थोह्ड़े पोस्टपोन करी सकदे ओ। इन्ना बहुत कुछ ऐ इस न्यूमरोलॉजी च सिक्खने लेई। अगर तुस थोह्ड़ा इंटरस्ट शो करोगे, अगर तुहानू मज़ा आ दा ऐ इसी सिक्खने च जां तुहानू लगदा ऐ कि तुसें इसी सिक्खना चाहिदा, ते प्लीज थल्ले कमैंट बाक्स च जरूर दस्सेओ। ते अगर मिगी लग्गेआ कि तुस एह्दे च इंटरस्ट शो करा दे ओ, ते में जरूर इस सीरीज गी अग्गें लेइयै जागी ते तुहानू आहिस्ता आहिस्ता नंबरें दे बारे च बी दसगी कि तुस अपनी स्ट्रैंथस ते वीकनैसिस आपें, बिना किसे जोतशी दे कोल जाए दे, बिना किसे पंडत कोल जाए दे, कि'यां दिक्खी सकदे ओ। ते दूआ, में तुहानू एह् दस्सना चाह्न्नी आं कि मी एह् प्रोग्राम करने दा मन इसलेई कीता क्योंकि बड़े सारे लोकें गी नंबरें दे बारे च नेईं पता होंदा ऐ। काफी लोकें गी पता बी होंदा ऐ, लेकिन काफी लोक ऐसे न जि'नेंगी न्यूमरोलॉजी दी इन्नी जानकारी नेईं ऐ। एह् साल चला दा कोविड दा, कोविड दा साल, यानी कि 2020। एह् साल जेह्ड़ा ऐ, ओह् 2 ते 2 प्लस करो ते 4 बनदा ऐ। 4 साल, 4 नंबर जेह्ड़ा ऐ, ओह् राहु दा ऐ, राहु गी डिपिक्ट करदा ऐ। राहु देव जेह्ड़े न, ओह् इक पापी ग्रैह् न, इक असुर ग्रैह् न, ते इसलेई एल्लै ओह् सानूं बड़ा गै तंग करा दे न। ते में इस प्लेटफार्म दे माध्यम नाल कुछ लोकें गी एह् बी दस्सना चाह्न्नी आं कि जिं'दा बी बर्थडे 4 तरीक जां 13 तरीक जां 31 गी, मतलब 31 तरीक जां 22 तरीक, जिं'दा बी टोटल करियै 4 बनदा ऐ, प्लीज, प्लीज, प्लीज अपनी सेह्त दा ध्यान रक्खो। एह् साल थोह्ड़ा जेहा निकली गेआ ते अग्गें आने आह्ला साल जेह्ड़ा ऐ 2021, ओह् बड़ा गै खूबसूरत साल ऐ। ओह्दा टोटल 5 बनदा ऐ। ओह् बुद्ध देव दा साल ऐ और ओह्दे च सारे गै लोक जेह्ड़े न, ओह् बड़े गै सुखमय जीवन बिताने आह्ले न। ते एह्दे कन्नै गै में तुहानू नमस्कार आखनी आं।